सरिता। प्रस्तुत ऐ कथा सरिता कार्यक्रम। श्रोताओ, इस कार्यक्रम च अस तुसेंगी डोगरी भाशा दे प्रसिद्ध क्हानीकारें दियां चोनमियां क्हानियां सना'रने आं, रोजाना इस्सै समें, इस्सै बेल्लै। रेडियो कश्मीर जम्मू दी एह् खास पेशकश ऐ अपने सुनने आह्लें गी मकामी भाशा दे साहित्य कन्नै रूबरू कराने दी, तां जे आने आह्ले समें च मकामी भाशा दे कन्नै साहित्य राहें मनुक्खी जीवन गी होर समृद्ध बनाया जाई सकै। अजकल तुस सुना'रदे ओ डोगरी भाशा दे मुंढले कथाकार भगवत प्रसाद साठे हुंदे कथा संकलन पैह्ला फुल्ल चा किश क्हानियां। अज्ज दी क्हानी दोह्री, पढ़ियै सना'रदे न दीपक कुमार। गोकलै ज्ञानो दा ब्याह् करना पेआ तां पता लग्गी गेआ। जागत नेहा तुप्पना हा जिंदे घर दूरी देने गी होऐ, नेईं तां गोपी कुआरा रौंह्दा। गोकल ते केसरी दे लुआदां बी इ'यै दोऐ थियां। केसरी आखदी रौंह्दी ही, "जागत शैल बी होऐ, घर बी बसदा होऐ ते गोपी गी बर बी देन।" गोकल बचैरा सारी-सारी ध्याड़ी बी त्रोड़न लगा, ब कुतै कम्म नेईं बनै। इक दिन केसरी ने पुच्छेआ, "कोई मेल नेईं बनेआ?" गोकलै आखेआ, "मेल मनै दा होंदा ऐ, मन गै निं मनदा तां मेल कि'यां बनै? एह् रामा मकद्दमै दा जागत कनेहा?" "जागत ते खराब, उं'दे देने ई बर नेईं ऐ।" "जे धर्मै पुन्नै गै करी ओड़ो तां गोपी सारी उमर कुसै दे पानी भरदा रौह्ग। दिखदी नेईं, बुल्लू ने बड़े चाऽ कन्नै कुड़ी ब्याही दित्ती ही। अज्ज नुहाड़ा अपना जागत एड्डा होए दा ऐ, उसी कोई पुछदा गै नेईं।" नाते बी गरजै दे गै होंदे न। अपना मतलब कड्ढेआ ते बस फ्ही गल्ल बी नेईं करदे। गोपी दा बी इ'यै हाल दिक्खना तां तेरी मर्जी। केसरी ने सज्जे-खब्बे मुंडी ल्हाई। ओह् कदूं मन्नन लगी ही जे रामा मुकद्दमै दा जागत उं'दे ब्याह् करी जा ते घरा दा निं देऐ। गोकल बोल्लेआ, "कांशी दी कुड़ी ऐ बड़ी शैल ते सील। मेरा मन उसी नूंह् बनाने गी आखदा ऐ, पर ओह्दा जागत ऐ लौह्का।" केसरी बोल्ली, "किन्ना लौह्का?" "इस बसाखै च उसने 11 ब'रें दा होना ऐ।" "जागत कल बड्डे होई जंदे न। तुस काशी कन्नै गल्ल-कत्थ करो। घर ते कुल दमैं खरे न। नेहा मेल बी भला बनी सकदा ऐ कदें?" गोकलै दे मुंहा कुड़ी दी बड़ेआई सुनियै केसरी फुल्ली उठी। "उ'ऐ घर औग, उसी कम्मै-काजै च मदद करग। गोपी बी पसिंद करग ते घर सुर्ग बनग।" इ'यै नेहियां गल्लां सोचियै धिऊ दी ममता छोड़ियै उसने पुत्तरै दा सुख मन्नेआ। इस्सै सुदाईपने च ओह् ज्ञानो गी न्हेरे खूहै च सुट्टने पर तुली गेई। काशी मन्नी गेआ। दौनें घरें दियां जानियां इक दूए दे घर पुज्जियां ते ब्याह् करियै वापस आई गेइयां। केसरी गी ज्ञानो दे बट्टै कुशल्या मिली गेई। भिड्डा दे बदले भिड्ड थ्होई जा तां उन्ना दा घाटा नेईं सुझदा। ज्ञानो दे घरै आह्ले दा नांऽ हा पालू। ओह् अजें जागत गै हा। ब्याह् दियें गल्लें दा भेत भला 11 ब'रें दा जागत केह् जानी सकदा ऐ? ज्ञानो खिड़दा फुल्ल थी। 14 ब'रें दी उमर जुआनी दी सवेर होंदी ऐ। ओह् पालू दे बड्डे होने गी बलगन लगी। इस्सै चाल्ली दो ब'रे होर बीती गे। ज्ञानो दा छलैपा सारे ग्रां दी चर्चा बने दा हा। जिस बेल्लै ओह् घड़ा सिरै पर चुक्कियै खूहै पर पानी भरन जंदी, तां ग्रां दे छैले उसदी तक्का च रौंह्दे, पर ज्ञानो अक्ख चुक्कियै बी कुसै पासै नेईं दिखदी। अपना कम्म करियै चुपचाप वापस आई जंदी ही। इक दिन ओह् पानी लैन खूहै उप्पर जा करदी ही। जोरै दा झक्खड़ चलन लगा। मित्ती उड्डरने करियै नुहाड़ियां अक्खियां बंद होई गेइयां। ओह् फ्ही बी चलदी रेही। इन्ने च इक 25-26 ब'रें दा बांका कशें लंघेआ। उसी बल्लें नेईं आखदा गेआ, "ज्ञानो, तूं बड़ी गै शैल ऐ।" ज्ञानो दे कन्नें बाज सुनी बो अक्खीं मटोई दियां गै रेहियां। ज्ञानो गी सेही होआ जे तूं बड़ी गै शैल ऐं, एह् बोल कन्नें रस्तै ओह्दे दिलै तक्कर जाई पुज्जे न। उसने बथेरी ढिल्ल लाई जे उ'नें बोलें उप्पर ध्यान नेईं देऐ, पर ओह् एह् करी नेईं सकी। बोल ओह्दे दिलै उप्पर जाइयै खुब्भी गे। दिल उछलेआ ते ओठ फड़कन लगे। जोरें-जोरें कन्नै साह् औन लगा। उसने खूहै उप्पर पुज्जियै रस्सी कन्नै घड़ा खूहै च लमकाया। खूहै चा बाज औन लगी, "ज्ञानो, तूं बड़ी गै शैल ऐ।" उसने तौले-तौले घड़ा खिच्चेआ ते सिरै पर रक्खियै घरै पासै परतोई। रस्ते च बी लेतरै दा इक-इक कण ते बूह्टें दा इक-इक पत्तर रौला पाई-पाई आखदा सेही होन लगा, "ज्ञानो, तूं बड़ी गै शैल ऐं, बड़ी गै शैल ऐं।" ओह् बिलबिलाई पेई। बड़ी मुश्कला कन्नै घर पुज्जी। घड़ा सिरै परा तुआरेआ ते आपूं चुपचाप कोठरी च जाइयै लेटी गेई। चैन फ्ही बी निं होआ। उत्थै बी खट्ट, कंधां ते छत्त बोलन लगी पे, "ज्ञानो, तूं बड़ी गै शैल ऐं।" इन्ने च कोठड़ी दे भित्त खु'ल्ले ते पालू अंदर आया। ज्ञानो उट्ठी बैठी। इक्कला थाह्र समझियै उसने बड़े प्यारै कन्नै पालू दा हत्थ पकड़ियै उसी अपने कच्छ बौह्ने आस्तै आखेआ। बो बैठा नेईं ते अपना हत्थ छड़काने गित्तै बोल्लेआ, "छोड़ी ओड़ मिगी, में डंड पलाऽ खेढन जाना ऐ।" पर ज्ञानो ने उसी छोड़ेआ नेईं। काह्ले पेदे पुच्छेआ, "दस्सो, अ'ऊं शैल लब्भनी आं कि नेईं?" "तूं? तूं कशल्लेआ कशा शैल निं ऐं।" आखदा-आखदा पालू बाह्रै गी नस्सी गेआ ते ज्ञानो दा दच्छ त्रुट्टी गेआ। अज्ज ओह्दा दिल जे डोली गेदा हा। अपना घरै आह्ला, ओह्दा शलैपा सराह्, इस गल्ला दा उसी किन्ना चाऽ हा। पर ञ्याणा पालू इस गल्ला गी केह् समझदा? ज्ञानो दा दच्छ त्रुट्टा तां उसी मिरगी पौन लगी। गोकलै सुनेआ तां उसी घर सद्दी लेई गेआ। इक दिन ज्ञानो खट्टा उप्पर पेदी ही ते उसदी मां कच्छ बैठी दी ओह्दा सिर दबा करदी ही। चानक गै माऊ ने पुच्छेआ, "धीए, तेरी एह् हालत कि'यां होई गेई?" ज्ञानो ने जोरै दा साह् अंदर-बाह्र करियै आखेआ, "मां, तूं सब समझनी ऐं, मेरे कशा की खुआनी ऐं? दोह्री दे रवाजै पता नेईं किन्नियें बचारियें दा सत्यानास कीता ऐ। पर बेल्ला आवा करदा ऐ जे इ'यै जनेह् सत्यानासी रवाजें दा खात्मा होग। उ'नें लोकें गी बड़ियां-बड़ियां सजाई दित्तियां जाङन जेह्ड़े छातियां बजाई-बजाई आखदे न जे अस दोह्रे आं, जे बलादरी नेईं तां राज।" आखदे-आखदे ओह् जोरै कन्नै उट्ठी, पर अपना आप सांभी नेईं सकी ते ढेई पेई। मां दौड़ेओ-दौड़ेओ ज्ञानो गी आखदी-आखदी ओह्दे कन्नै लपटोई गेई। गोकल बी आया ते ग्रां दियां होर जनानियां बी। ब ज्ञानो उं'दे पुज्जने शा पैह्लै गै ठंडी होई गेदी ही।